के बीमारी लगाई है जोड़ा पंचमा में प्यारे भाई कहा एकदम में हिंस से उठाना है पंचमा में प्यारे भाई पंचमा में प्यारे भाई पंचमा में प्यारी भाई पंचमा में प्यारे भाई दन समा के तैयारी बा अंगूरी से खोदी के अंगूरी से खोदी के सयान कल बनी जान के बीमारी बा अंगूरी से खोदी के जवान कल बनी जान दिल के बीमारी बा ए बबुआ बनता बनाव न तो बंद करके तू हट हो सकेला बोलत नहीं है जब कहता नहीं यहाँ काट दिया यहाँ जब कहता नहीं कि चैनल आइल बा एडिट कर फैन काट दिया तो मुंह कहले बड़ा तो गरवा जान से खराब करते हैं बौरा कहा शांत बाबा यार कहा मुर्गी के चीज है तन मन धन तहरे नाम से बाकोट में तन मन धन तोहरे नाम से बाकोट में तन मन धन तोहरे नाम से हकोट में के तारी पीसतनी बुझिला तू नोट में के तारी पीसतनी बुझिला तू नोट में डाकी देखा संगे जियाब संगे मारा संगे जियाब संगे मारब संगे संगे मारब कहा संगे जियाब संगे मारब संगे संगे मारब यही प्यार मेला जारी बा अंगूरी से बोरी के अंगूरी से बोरी के सियान कल बनी जान बीमारी बा सियान कल बनी जान दिल के बीमारी बा
यदि सीनियर कलाकार के साथे गए ब्याह जी आइया तो सीनियर जस गए हाँ वही ना हम कही तो थी, छोटकन साथे गा के जानता जनार्दन चाचा बाबा हम धीरे धीरे छोट होल जाता नहीं हाँ, कलाकारी हमनी और सिरजानंद जी के ठीक लागेला लागेला। महावीर जादव श्रीकांत यादव ये घड़ी एगो गुडुआ आइल बा मार्केट में आइया गुडुआ ह हमरा भाइये ह छोट अनुज ह हाँ लेकिन मार्केट में आज तो हल्का मचौले बा ये ब्यास के नाम है पहले पूछिए तो। का ह? हम तो एकरा में मुर्गी के भाव का है कहा हम न त तू ना तू न त हम ना हम न त तू ना तू न त हम ना बानी हम निगम बाकी केहू से कम ना बानी हम निगम बाकी केहू से कम ना बानी हम निगम बाकी केहू से कम ना ई जिगर के दिल के घर में ई जिगर के दिल के घर में ई दीवाना पुजारी बा अंगूरी से खोद के सियान खोल बनी जान